हा, मस्त। आणि एक एक वात हरद करन जतन दिनो। हा, रामराव बापू बी, रामराव महाराज बी मस्त। कोनी का? वा। असे हमारे बंजारा समाजेरी बात, वा, वा। रीती रिवाज, परंपरा, बंजारा समाजेर संस्कृती बुडत सजन पावेना डोळा म्हणून कनबळा। येत असे। हमारा बाप दादा वो सेवा भायाना, जेता भायाना, रामराव बापून कसे तरार शेरायर। हा, कसे तरार महाराज। वो बंजारा समाजेर संस्कृती जतन करन दिने, आध्यात्मिक ज्ञान काई छे जको कळतो तो कोनी। कोनी, कोनी। जको बंजारा समाजेर याडी बाप, बाप दादा हमार। हा वा। बंजारा समाजेन एक प्रकार एक एक वात कळान दिने र। दिने, दिने। अन सेवा भायान कु शेरायर वो। हा, कुरे। तोळारामा घोडो सेवक बेठो आव रे। वा, वा। तोळारामा घोडो सेवक बेठो आव रे। तोळारामा घोडो सेवक बेठो आव रे। तोळारामा घोडो सेवक बेठो आव रे। समाळ भो रे आंग आंग, समाळ भो रे आंग आंग। भाई रे, भाई रे, भाई रे। वा, वा, वा। ए गंगा सागर घोडी मरियमा बेठी आव रे। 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 समाळ भो रे आंग आंग, समाळ भो रे आंग आंग। पाट काटत आवे। वसमल कोमल गोसया। वा, वा, वा। वसमल गोर दया धरे कर गो। वसमल कोमल गोसया। आओ हो। हो। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। हमार बंजारा समाजेरी बात, हमार परंपरा कधीतरी एक प्रकारे पाणीमा जारी छ। ते मोडा पुटला तो आता। ते महाराज। का केरो छु म? का रे? हमार बंजारा समाजेर परंपरा जतन मेळू करताणी हमारी याडी भेना वो गिदेर माई किर। हा। हमार बंजारा समाजेर संस्कृती जतन किदी मारी याडी भेना। हा, किदी महाराज। काई किवो? ये बंजारा समाजेर तीजेर उगवणूक कतेती भी। हा, कतेती। हमेन तीज कतेती कळो। वा, वा, वा। करताणी हमारी याडी भेना गिदेर माई की। आला उदाला दोई भाई रे। वा, वा, हा, हा।